बेमेतरा जिला के सारदा गांव म स्पंज आयरन अउ एथेनॉल प्लांट के ग्रामीण मन करिन विरोध। विधायक दीपेश साहू के खिलाफ करिन नारेबाजी। बेमेतरा जिले के सरदा गांव में ग्रामीण मन स्पंज आयरन और एथेनॉल प्लांट खुले के विरोध में महापंचायत और धरना प्रदर्शन करिन। गांव के लोगन मन के कहना है कि यहाँ स्पंज आयरन और एथेनॉल संयंत्र खुले से गांव में खेती किसानी हा प्रदूषण के शिकार हो सकत हे। जैसे आसपास के दूसर गांव में भी कई बार देखे बर मिले हे कि जहाँ-जहाँ कारखाना खुलत हे, वहाँ के खेती किसानी में फसल काफ़ी बर्बाद होवत हे। गांव वाला मन के कहना है कि विधायक दीपेश साहू ला ये मामला में किसान मन के समर्थन में आके खड़े होना चाहिए और यहाँ नवा प्लांट या कारखाना लगे के विरोध करना चाहिए। प्रदर्शनकारी मन विधायक दीपेश साहू के खिलाफ भी नारेबाजी करिन। उनकर ये कहना रहिसे कि जब तक के विधायक खुद आके ये मामला में भरोसा नहीं देवाही, तब तक के आंदोलन जारी रही और यहाँ कोई भी स्थिति में एथेनॉल प्लांट और स्पंज आयरन के कारखाना ला लगे बर अनुमति नहीं मिलना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।